number you're calling is currently switched off. RBA Music Recording Studio, Nevada. जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वो अभी स्विच ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। आगे जाबा लगाई हम फोनवा सोनामा गे सुई बतावा आगे कहाँ चली गेले गे करे जावा ई है सोची नींदियो नहीं आव सोनावा गे फोनवा बंद तोर बतावा सोनावा गे फोनवा बंद तोर बताबो जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वो अभी स्विच ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। आगे के कारा भीड़ी गेले गे करे जावा पारो ही ना कौलावा मैं से जावा ए जान आगे लागो बादल ले ना मारावा पार ले दूसरे से मारे जावा सोनावा गे फोनवा बंद तोर बतावा सोनावा गे फोनवा बंद तोर बताबो RBA Music Recording Studio, Nevada.